ज्वजलपा। नेपाल मण्डल टेलिभिजनया न्ह्यब्वया नेपाल मण्डल दबू ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। नेपाल मण्डल दबू ज्याझ्वलय् समसामयिक विषयवस्तुयात कयाः थीथी खँल्हाबल्हा यायेगु याना वयाच्वनागु खः। थ्व हे झ्वलय् थौं नं जिं छगू समसामयिक विषयवस्तु ज्वना वइगु दु। व छु धाःसा, मोहनी ला सुरु हे जुइ धुंकूगु दु। मोहनी धुनेवं हे स्वन्ति वइ। थ्व स्वन्तिया दथुइ हे झीगु नेपाल संवत् न्हूदँ नं फेरे जुइगु खः। अले थ्व थुगुसी नेपाल संवत् 1140 दँया लसताय् न्हूदँ समारोह राष्ट्रिय समितिया दुजः नं निस्वने धुंकूगु जुल। थ्व न्हूदँ समारोह समितिया भिन्तुना र्‍याली, अथे हे थीथी ज्याझ्वः यायेगु निंतिं, आः थ्व हे विषयवस्तुयात कयाः खँल्हाबल्हा यायेगु निंतिं जिं थौं नं नेपाल मण्डल दबू ज्याझ्वलय् छम्ह पाहां सःतागु दु। वय्कः खः न्हूदँ समारोह राष्ट्रिय समितिया व्यवस्थापन समितिया दुजः, अथे हे वय्कः छम्ह युवा नेता, सक्रिय युवा पत्रकार, अथे हे नेवाः अनलाइन न्युजया हामा नं खःसा, नेवाः युट्युबया संस्थापक नं खः, अथे हे वय्कः नेवाः जागरण मञ्चया नायः नं खः। थुलि धायेवं हे छिकपिन्सं सायद वय्कःयात म्हसीका हे दी धुंकल जुइ। वय्कः खः सुजीव बज्राचार्य। झासँ आः वय्कःयात थुगु दबुलिइ लसकुस याये। ज्वजलपा। ज्वजलपा। आः छि थ्व गु न्हूदँ समारोह समिति व्यवस्थापन समितिया चाहिँ दुजः जुयादीगु जुल मला। आः थुकी चाहिँ गुकथं तयारी जुयाच्वंगु दु, अले आः दुजः ला ल्यये धुंकूगु जुल। व लिसलिसें आः छगू चाहिँ थ्व न्हूदँ समारोह, गु न्हूदँ जुइत्यंगु खः, थुकी चाहिँ तिथिया विवाद नं पिहां वयाच्वंगु दु। आः झीसं चाहिँ थ्व न्हूदँ समारोह राष्ट्रिय समिति चाहिँ गु तिथि न्हूदँ हनेगु ग्वसाः ग्वयागु दु थ्व? दकलय् न्हापां ला नेपाल सरकारया पञ्चाग्नि समितिं थुगुसी चाहिँ न्हूदँया तिथि चाहिँ वय्कःपिनिगु छु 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 स्वया खः। टुट स्वया, छुट स्वया याःगु दु। न्हूदँ समारोह समिति 1140 चाहिँ दुजः ल्यये धुंकाः थौं जूगु मुँज्यां विशेषतः छुकिं बः ब्यूगु दु धायेबलय् चाहिँ, पञ्चाग्नि समिति कथं याःगु खँ ला झीसं स्वीकार याये फइ हे मखु। उपाखे वये मवने, ताःहाकः नं मयाये। तर छसिं कथं चाहिँ चःह्रे आमाइ व पारु। अय् कार्तिक 10, 11, 12। कार्तिक खिचा पुजा, लक्ष्मी पुजा, हजुर। अले न्हूदँ, अले 13 गते चाहिँ स्वाभाविक रूपं न्हूदँ कयाः किजा पुजा याःगु खः। 10, 11 लाइन हे या 10, 11, 12। आः थ्व क्वःछी धुंकाः चाहिँ औपचारिक रूपं वक्तव्य पिकनाः प्रचार प्रसार यायेत दु हे दु। तर झीसं याःगु निर्णय चाहिँ नेपाल सरकारं चाहिँ माने यायेमाः धकाः मान्यता कयागु दु। अय् छु धायेबलय् चाहिँ यदि 12 गते झीसं धाइकथं चाहिँ 12 गते चाहिँ न्हूदँ खुन्हु खः, 13 गते ला चाहिँ किजा पुजा, बिदा ला जुइ मखु। अय्‌जूगुलिं याकनं हे परान्ति नापलानाः 13 गते चाहिँ बिदा बीमाः धकाः चाहिँ माग चाहिँ यायेत्यनागु दु। व नं सशक्त रूपं। अले वय्कःयात झीसं छुं नं धायेत्यनागु थ्व छकःया खँ मखु। पञ्चाग्नि समिति थुइ न्ह्यः नं याःगु दु। तत्कालीन प्रधानमन्त्री बाबुराम भट्टराई इलय् नं व हे समस्या खः। झीपिं हे जानाः चाहिँ निन्हु न्ह्यः, स्वन्हु न्ह्यः झीपिं हे जानाः वय्कःयात कन्भिन्स यानाः व दिनय् नं बिदा जूगु खः। अय्‌जूगुलिं आः थ्व न्हू विषय चाहिँ मखु। तर न्ह्याबलें न्हू थें जुयाच्वंगु कारणं यानाः चाहिँ नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें स्वकुमिपिन्त सकल नेवाःतय्‌त छु आह्वान याये धायेबलय् झीसं न्ह्याबलें चाहिँ छु याना छुट तइ मखु। चःह्रे आमाइ पारु। थ्व कन्टिन्यू याये झीगु वनी, छुट नखः दइ मखु। अय्‌जूगुलिं कन्टिन्यू यायेत इनाप चाहिँ। अले मेगु छगू चाहिँ आः थ्व न्हापा न्हापा जूसा चाहिँ न्हूदँ समारोह समिति जक धयाच्वंगु खःसा आः वयाः चाहिँ न्हूदँ समारोह राष्ट्रिय समिति धकाः गु राष्ट्रिय धकाः छगू खँग्वः नं थुके तसा कथं तल, थुके कारण चाहिँ छु खः थें? कारण छु धायेबलय् चाहिँ आः न्हूदँ ला निरन्तर जक ब्वयेगु खः। मला, जिमिसं वा झीसं धात्थें धायेगु खःसा ला न्हूदँया आन्दोलन, न्हूदँ न्यायेकेगु चाहिँ परम्परा, न्हूदँया आन्दोलन, थ्व फुक्क चिज चाहिँ पद्मरत्न तुलाधरया खः। हजुर। अले वय्कःसिबें हानं च्वय् नेपाल संवत् अन्वेषक यानाः नेपाल संवत् धकाः धइगु चाहिँ थ्व संवत् खः धकाः धइम्ह झी मदुम्ह मेम्ह झी डाक्टर कमल प्रकाश मल्लजी खः, काशीनाथ तमोट सरपिं खः। अथे हे मल्ल दाइ, दुर्गालाल मास्टर वय्कःपिं खः। आः व इलय् चाहिँ न्हूदँ धकाः न्यायेकेगु चाहिँ मंकाः खलं नं खः। मंकाः खलं लगभग चाहिँ नायः यानाः परम्परा कथं चाहिँ वय्कः मंकाः खलःया नेतृत्वय् थ्व 16 वर्ष चाहिँ निरन्तर न्यात। अले 17औं वर्ष लिपा चाहिँ स्वाभाविक रूपं व हे व्यवस्थापनय् भतिचा मगाःमचाःगु मछिं जूगु कारणं यानाः झीसं व्यवस्थापन जक परिवर्तन यानागु खः। व्यवस्थापन परिवर्तन धइगु छु धकाः धायेबलय् चाहिँ जनस्तरं फुक्कसितं चाहिँ कःघायेगु कथं धइगु जुल। अले नां छु बियु ले धाःसा न्हापा नेपाल भाषा मंकाः खलः नं याइबलय् नेपाल भाषा मंकाः खलः न्हूदँ समारोह समिति। अले मंकाः खलः मदये धुंकाः जनस्तरं याये धुंकाः चाहिँ थ्व चाहिँ नेपाल संवत् न्हूदँ राष्ट्रिय समारोह समिति धकाः चाहिँ नां जूगु खःसा दकलय् न्हापां नायः नं पद्म दाइ हे जूगु खः। अले आः थ्व नेपाल संवत् गु झीसं न्ह्याकाच्वनागु नेपाल संवत् न्हापा ला नेवाःतय्गु संवत् खः धकाः नेवाःतय्सं जक थुइत मान्यता बियाः नेवाःतय्सं जक न्ह्याकाच्वंगु जुल धाःसा आः थ्व 2065 सालय् ला सरकारी स्तरं हे, राष्ट्रिय स्तरं हे थ्व राष्ट्रिय संवत् खः। थ्व नेपालया राष्ट्रिय संवत् धकाः मान्यता बी धुंकूगु अवस्थाय् नं आः तक नं गुलि नं थ्व न्हूदँया ज्याझ्वः जुइ, अप्वः यानाः थ्व न्हूदँ समारोह समितिं हे जक यानाच्वंगु दु। मला धायेबलय् धयागु मतलब छु धाःसा नेवाः संघ संस्थात नेवाःतय्सं जक यानाच्वंगु खः। थ्व ला राष्ट्रिय संवत् जुसेंलि ला सरकारं हे थ्व ज्याझ्वःया ग्वसाः ग्वयेमाःगु थें मच्वं ला छित? निता खँ दु का। छता चाहिँ थ्व आन्दोलनपाखें स्थापित जूगु संवत् खः मला। पञ्चायत टाइमंनिसें चाहिँ न्हूदँया भिन्तुना र्‍याली जुइगु, न्हूदँया ज्याझ्वः जुइगु आदि जुइगु खः। अकिं आः थ्व नेतृत्व चाहिँ नेवाःतय्सं जूगु खः। नेवाःतय्सं याये नं माः थ्व नेतृत्व। न्हूदँ र्‍याली चाहिँ न्ह्याथाय् धाःसां, तबिन न्ह्याबलें धाःसां, नेपाःया संवत् खः धकाः धाःसां, सकल नेपाःया धाःसां, थ्व संवत्‌यात थन तक थ्यंकेगु ज्या, अय् चाहिँ राष्ट्रियताया भावना चाहिँ एकदमै चाहिँ पिब्यू ज्या। व नेपालया छगू चाहिँ म्हसीका, छगू आइडेन्टिटी धइगु नेपाल संवत् खः धकाः इस्टाब्लिस नेवाःतय्सं याःगु खः। अय्‌जूगुलिं स्वाभाविक रूपं चाहिँ थ्व संवत् तःजिक न्ह्याकेगु ज्या नेवाःतय्सं यानाच्वंगु दु, यानाच्वनेमाः धकाः धइगु मान्यता। हला। आः न्हूदँया चाहिँ छगू कथं धायेगु खःसा नेवाःतय् दुने ला खः हे खत, गैर नेवाःतय् मथ्यंगु नं खः हे खत। तर मेगु छता छु खः धकाः धायेबलय् न्हूदँया उत्सव न्ह्याकेगु वा न्हूदँ तःजिक खः धकाः न्ह्याकेगु चाहिँ थ्व चाहिँ आः चाहिँ छु धाःसा न्हूदँ राष्ट्रिय समारोह समिति छगू वं जक कःघानाच्वंगु विषय मखु। वं कःघानाच्वंगु विषय छु धकाः धायेबलय् कि थुलि गते न्हूदँ खः, न्हूदँ धकाः धइगु नेपाल संवत्‌या थ्व खः, थुकिया महत्व थ्व खः धकाः चाहिँ छु धाःसा चाहिँ छगू हामाकथं कभर जक याःगु खः। मखु धइगु खःसा यलय् थःगु ढंगं न्हूदँ जुइ, ख्वपय् जुइ, थिमि जुइ, बुंगः जुइ धयां साध्य मरु, थःथःथाय् व दिनय् उत्सव कथं न्हूदँ न्ह्याकाच्वंगु खः। अय्‌जूगुलिं जितः ताः कि फुक्कं न्ह्याकेमाः धइगु खँ चाहिँ थःगु थासय् दु। नेपालय् अपाय्‌धंगु संविधान पिहां वल, संविधान दिवस फुक्क नेपालीं न्ह्याकू कि मन्ह्याकू जिं मस्यू। नेपालय् चाहिँ गुलि गुलि चाहिँ शहीदतय् चाहिँ शहीद दिवस न्ह्याकू कि मन्ह्याकू व नं थःगु थासय् दु। अय्‌थें चाहिँ न्हूदँया सवालय् व नेपाल संवत् सवालय् जि व्यक्तिगत रूपं धायेगु खःसा चाहिँ थ्व संवत् चाहिँ न्ह्याकेगु तःजिक न्ह्याकेगु अग्राधिकार चाहिँ लिपा थ्यंक चाहिँ नेवाःतय्‌सं कयातयेमाः, नेवाःतय्‌सं थःगु ल्हातय् तयातयेमाः। उकी यक्व कारण दु। झीसं न्हूदँ धकाः उत्सव जक न्ह्याकाच्वनागु मखु। जितः बांलाक लुमं हरेक न्हूदँलय् न्हिन्हिं मुद्दा चाहिँ धुनाच्वनागु दु। जस्तै शहरीकरण जुजुं जुजुं काठमाडौंलय् चाहिँ नेवाःतय् अस्तित्व मदयेगु। सडक विस्तारया समस्या दु, खानेपानीया समस्या दु, यावत चिज समस्या चाहिँ दु। अय् छु धकाः धायेबलय् यावत चिज न्हूदँ मुक्त जुइ कि मजुइ अय् धइगु मखु धइगु खः छु धकाः धायेबलय् अय् मुद्दा नं छु धाःसा थ्व न्हूदँपाखें चाहिँ सरकारयात झीसं चाहिँ घचघचे याये ज्या यानाच्वनागु दु। वंगु 1139 य् ला झी पन्ध्र मदया न्हूदँ मन्ह्यात। 38 य् द बांलाक लुमं कि झीसं सडक विस्तारया मुद्दा चाहिँ ल्ह्वनागु दु। कि काठमाडौंलय् गुगु सडक विस्तार जुयाच्वंगु खः, थ्व चाहिँ अन्याय खः धकाः चाहिँ ल्ह्वनागु खः। गन ल्ह्वनी धायेबलय् प्रधानमन्त्री व टाइमय् मू पाहां जुया वइ। न्हूदँया कार्यक्रमय् छगू हे जक मू पाहां जुया वइ प्रधानमन्त्री। थ्व हे न्हूदँ समारोह समितिया सभा खः। मेगु थिमि शंखधर चाहिँ शालिकया चाहिँ माल्यार्पण ज्याझ्वः खः। अकिं जिं खँ तयेत्यनागु छु धकाः धायेबलय् चाहिँ न्हूदँ अझ तःजिक न्ह्याकेमाःगु कारण, नेपाल संवत् अझ तःजिक चाहिँ हनेमाःगु कारण चाहिँ थ्व संवत् राष्ट्रिय संवत् जुया ला खः हे खः। तर थ्व संवत्‌या दुने झीसं व न्ह्याकेबलय् चाहिँ झीसं छु आइडेन्टिटी क्यनाच्वनागु दु धायेबलय् चाहिँ उकिं चाहिँ झी चाहिँ कम से कम नेवाःत छु धाःसा चाहिँ गनं वंगु मरु नि, थन दु। थिमि छथाय् दु, धइगु शक्ति क्यनेगु नं छगू चाहिँ छु धाःसा व अवसर चाहिँ खः। त व शक्तिया नाप नापं छु धाःसा चाहिँ झीत मगाः मचाः मछिंगु चिज नं व हे न्हूदँया टाइमय् बुलन्द यायेगु चिज चाहिँ खः। व ला खः, झीसं चाहिँ नेवाःतय्‌सं थ्व नेपाल संवत् धकाः हनाच्वन। मखुला, आः थ्व ला राष्ट्रिय संवत् जुइ धुंसेंलि ला मेमेगु जातिपिं, मेमेपिन्सं नं थुकियात उलि हे मान्यता बियाः हनेमाःगु थें च्वं कि मच्वं? झीसं ला हनाच्वनागु ला जुया जुल का, मान्यता मब्यूबलय् निसें। नेपाल संवत्‌या मामला, झी नेपाल संवत्‌या आन्दोलनया चाहिँ सक्रिय कार्यकर्ताया नातां धायेगु खःसा ला चाहिँ नेपाल संवत् नेपाल संवत् चले याःसा राष्ट्रिय भावना दुगु संवत् खः, अय्‌जूगुलिं थुइत चाहिँ सरकारं छ्यलेमाः ला धयाच्वनागु खः। थ्व माग निरन्तर जारी दु, व मरु मखु। थुके चाहिँ थ्व न्हूदँ समारोह राष्ट्रिय समितिं भूमिका म्हिताच्वंगु दु। थ्व छ्यलाबुला यायेगु थुके यात चाहिँ आधिकारिक रूपं याकेगु निंतिं चाहिँ गयो कथं भूमिका म्हिताच्वंगु दु? दकलय् न्हापां ला झीसं चाहिँ नेपाल संवत् आन्दोलनया उपलब्धि धकाः धयागु, पद्म दाइनं निरन्तर यक्व यात आन्दोलन। वय्कः नेपाल संवत् मतलब आन्दोलनया प्रवर्धक जुयाः 30 दँ 30 दँ तक हरेक वर्ष न्हूदँया इपिन्त नं मान्यता बियेमाः, बियेमाः धकाः धया। गुलिखय् मनूतय्सं न्ह्याबलें दाइ जुइ मखु धकाः धाइ, तर पद्म दाइ लगायत हनेबहःपिनि धैर्यताय् छकः नि नेपाल संवत् राष्ट्रिय सभां घोषणा जुल। थ्व उपलब्धि खः, थ्व उपलब्धि खः। थ्व उपलब्धि खः कि नेपाल संवत् धयागु नेपाःया चाहिँ राष्ट्रिय संवत् खः धयागु। वयां बाद व संवत् छ्यलेगु लागि चाहिँ हरेक वर्ष प्रधानमन्त्री वनीगु टाइमय् चाहिँ नेपाल संवत्‌यात चाहिँ दैनिक व्यवहारय् छ्यलेमाल धकाः झीसं माग चाहिँ यानाच्वनागु। मेगु चाहिँ नगरपालिका सभालय्, काठमाडौं महानगर सभालय् नं झीसं चाहिँ वया धाइच्वनागु दु। कम से कम तिथि मतःसां तबि नं छुं नं निर्णय यायेबलय् नेपाल संवत् 1139 40 व छ्यला बीमाल धकाः धाइच्वनागु दु। वयां लिपा चाहिँ स्वयं नं प्रधानमन्त्री झी हनेबहःम्ह प्रधानमन्त्री वय्कः मदी धुंकल। गिरिजा प्रसाद कोइराला, वय्कःयात ला वय्कः उत्साहित हे जुयाः जिं थ्व छ्यले, डायरी छ्यले धकाः धयादीगु नं खँ खः। तर आः झी चाहिँ विक्रम संवत् व इस्वी संवतं चाहिँ थुलि चाहिँ आः झीत चाहिँ मानसिकता प्यले यानातये धुंकल खः कि। हला, धाःसा धाःसां याये मफु, माया दुसां दुसां नं छ्यले मफु। अले झीत ताः कि नेपाल संवत् आन्दोलनय् जूपिं क्रियाशील जूपिं पासापिं नं समस्या वया खः। व संवत्‌या ला उइके चाहिँ व न्हूदँ समारोह समिति ला च्वनी। तर आः कछलागा पारु थ्व सी मखु। आत्मीयताया रूपं, सेन्टिमेन्टया रूपं ला झी नेपाल संवतं पिने मरु। तर झीत चाहिँ विक्रम संवतं छुं हद तक दास तयागु दु खः। थुकिं मुक्त मजुइबलय् थाकु दु। आः नेपाल भाषा मंकाः खलः न्हापा थ्व मजू कारण चाहिँ वैधानिक रूपं दर्ता मजू, व के अधिवेशन मजू, थ्व कारणं मजू, थ्व यायेत भतिचा समस्या पिहां वःगुलिं चाहिँ मेगु हे व्यवस्थापन जू खःसा। आः वयाः ला नेपाल भाषा मंकाः खलः वैधानिक रूपं दर्ता नं जुइ धुंकल धाःसा आः नेपाल भाषा मंकाः खलः नं हे थ्व न्हूदँ समारोह गु खः, व यायेगु धकाः धाःसा चाहिँ गुकथं पलाः न्ह्याकेगु जुइ? दकलय् न्हापां नेपाल भाषा मंकाः खलः आः हानं सक्रिय रूपं न्ह्यायेगु निंतिं हनेबहःम्ह झी जनकवि दुर्गालाल श्रेष्ठ, अथे झी हनेबहःम्ह नेवाः न्ह्यलुवा मल्ल के सुन्दर लिसें हनेबहःपिं दाजुकिजापिं दु वन। भाषा आन्दोलनय् चाहिँ स्वयाः चाहिँ तःधंगु योगदान याःपिं व्यक्तित्वके दु। आः व दर्ता प्रोसेसय् वने धुंकूगु नं खत, फुक्क खत। अय्‌जूगुलिं दकलय् न्हापां औपचारिक निर्णय ला मखुनि, अनौपचारिक तिनि। तर अनौपचारिक निर्णय नं ससम्मान रूपं कयाबीत जिं इनाप याना। व धयागु छु धायेबलय् आः न्हूदँया गुलि नं कार्यक्रम जुइ, तःधंगु कार्यक्रम जुइ। उके दकलय् न्हापां नेपाल भाषा मंकाः खलः हनेबहःम्ह नायः उके, हला, वय्‌कःयात ब्वनी चाहिँ जुइ। यानि मंकाः खलः, झीगु सकसिगुं मंकाः खलः खः, ब्वनी चाहिँ जुइ। आः जिमिसं दुजः भेलाय् मंकाः खलःयात मसःता। छाय् ला धायेबलय् मंकाः खलःयात दुजः भेलाय् सःता दुजःया हैसियत बीगु चाहिँ पक्ष चाहिँ जिपिं मरु। दुसा छु ससम्मान मंकाः खलः, झीगु फुक्कसिगुं मंकाः खलः जूगु कारणं यानाः ससम्मान थासय् चाहिँ न्हूदँलय् चाहिँ वय्‌कःपिनिगु चाहिँ उपस्थिति तःधंगु आवश्यकता दु। छाय् धाःसा अभिभावक वय्‌कःपिं खः, आन्दोलन न्ह्याकादीगु वय्‌कःपिन्सं खः, नेपाल संवत् आन्दोलनय् निरन्तरता बियाः थन तुं वय्‌कःपिं खः। अय्‌जूगुलिं मंकाः खलः नाप पृथक जुयाः चाहिँ छु धाःसा चाहिँ थ्व चाहिँ न्हूदँ हनेगु गु खँ खः, व जिमिसं चाहिँ बिचाः चाहिँ मयाना। तर मंकाः खलकं यानाच्वंगु जिम्मेवारी व्यवस्थापन विभिन्न कारणं यानाः राष्ट्रिय न्हूदँ समारोह दयेकूगु स्थिति, थन नं छगू चाहिँ छु धाःसा स्वाभाविक रूपं ल्याय्म्हतय्‌गु, न्हू पुस्ताया छगू चाहिँ लिडरसिप विकास चाहिँ जुइ धुंकल। व अर्थय् चाहिँ थ्व 1140 चाहिँ झीसं न्यायेका। स्वाभाविक रूपं थ्व एक वर्षया दुने मंकाः खलः नाप झीसं चाहिँ सल्लाह चाहिँ ब्याकाः चाहिँ आः थ्व लिपा गय् व्यवस्थापन याःसा जुइ, गथे याःसा जुइ, फुक्कसिगुं अझ मंकाः भावना कथं चाहिँ मंकाः खलः नं गय् चाहिँ भूमिका बिसा बांलाइ धइगु सम्बन्धय् सल्लाह चाहिँ यायेगु जुइ। थ्व दँय् चाहिँ छु धाःसा चाहिँ मंकाः खलः गु दु खः, व मंकाः खलःयात ससम्मान कथं चाहिँ वय्‌कःपिनिगु नेतृत्वय् थ्व झीसं चाहिँ ज्याझ्वः चाहिँ न्ह्याके धइगु खँ। अले आः थ्व गु छिकपिन्सं चाहिँ थ्व न्हूदँ समारोह राष्ट्रिय समिति दुजः ला ल्यये धुंकूगु जुल, ग्वःम्हेसिगु दुजः ल्ययेगु? थ्व दुजः ल्ययेगु प्रक्रिया नं भतिचा जानकारी बीमाः थें च्वं। चाहिँ न्हापा पद्म दाइनं चाहिँ छगू भेला सःते धुंकाः नायः ल्ययादी। आः पहिला दुजः ल्यइ। दुजः ल्ययंकाः दुजः मुँज्या च्वनी। दुजः मुँज्यां नायः चाहिँ प्रस्ताव बिज्याइ, फुक्कसिनं बिचाः काइ। अले व काये धुंकूगु चिज चाहिँ छु धकाः हानं सल्लाहकार समिति धकाः दु, उकी झी हनेबहःम्ह लक्ष्मीदास साहुजी संयोजक। अले वय्कलं मिटिङ सःती, अले झीसं प्रस्तावित जूगु खँ तयाः चाहिँ वय्कःपिन्के सल्लाह काये धुंकाः जक ल्ययेगु खँ खः। अय्‌जूगुलिं आः न्हूदँ समारोह समितिया दुजः ला ल्यल, दुजःतय्‌सं नां नं प्रस्तावित याये धुंकल। जिमिसं स्वम्हसिगु नां प्रस्ताव यायेगु। अले मेगु वर्ष नं जिगु कथं याये, अले स्वम्हय् चाहिँ गुम्ह चाहिँ जी धइगु खँय् चाहिँ सल्लाहकारपिन्त काये धुंकाः चाहिँ वय्कःपिनि सल्लाह कथं जिमिसं ल्ययेगु चाहिँ यानागु खः। थ्व फुक्क प्रक्रिया खँ खः। अले मेगु न्हूदँ समारोह समिति दुजः जक मखु, उकी मिसा सहभागिता धकाः चाहिँ 33% मिसा अनिवार्य दयेमाः। जस्तै जिमिसं 50 जवान ल्यया, आः 33% मिसा उकी दयेमाः। मेगु चाहिँ गैर नेवाः धकाः 10म्ह कायेमाः। मेगु चाहिँ छु धकाः चाहिँ व दुने चाहिँ 10% दुथ्याःगु चाहिँ सचिवालय दयेकेमाः। व सचिवालय चाहिँ व्यवस्थापन पक्ष दयेच्वनागु खः। अले आः थ्व दुजः ला ल्यये धुंकल मला। आः थ्व नायः गुगु ल्यइ नि, आः तक नं गय् जुयाच्वन धाःसा दच्छिपतिं दँय्‌दसं हे नायः हिलेगु जुयाच्वन मला। आः थ्व दँय् मेम्ह जूसा मेगु दँय् मेम्ह हे जुइ। अले थ्व दच्छि छम्ह छम्ह नायः हिलीबलय् व नायःतय्‌सं गुगु थ्व न्हूदँ झीगु नेपाल संवत्‌या निंतिं गुगु यायेमाःगु ज्या दच्छिया दुने पूवंके फइ ला ले? दकलय् न्हापां ला थ्व समारोह समितिया नायः जक खँ खः। तर स्थायी रूपं ला न्हापा गथे चाहिँ मंकाः खलः दु थें, स्थायी रूपं आः न्हूदँ समारोह समिति दु थें, वं दच्छिंकं यायेमाःगु ज्या, वं दय्‌कूगु मिसनत पूरा यायेगु ज्या ला चाहिँ हरेक वर्ष न्हूम्ह नायः वःसां इमित थुइका थुइका यंकेगु। अकिं छिं धयादीगु खँय् जिं छु धायेधुन धायेबलय्, नायः चाहिँ समारोह समिति नायः दच्छिंक जक खँ खः। तर मेम्ह नायः वःसां झीगु लाइन, झीगु विचार ला व हे ज्वनाः कन्टिन्यू यायेगु खः धकाः जिं थुइकाच्वनागु खः। धाइबलय् चाहिँ आः दच्छिया छम्ह नायः नं छगू बिचाः तःसा मेम्ह वइबलय् हानं मेगु हे बिचाः तइबलय् ला व ज्या पूमवना, बिचय् थाःगु अय् छुं समस्या नेपाल संवत्‌या थ्व समारोह समिति च्वंबलय् न्हूदँप्रति चाहिँ प्रतिबद्ध दुम्ह, नेपाल संवत्‌प्रति प्रतिबद्ध दुम्ह, थ्व संवत्‌यात मान्यता बीमाः धइगु चाहिँ मान्यता दुम्ह, थ्व संवत् हनेके राष्ट्रिय भावना चाहिँ बिलिबिलि जाइ। अकिं थ्व चाहिँ राष्ट्रियताया चाहिँ तःधंगु महत्त्व मुद्दा खः धकाः थुइक मिसातय्‌सं नायः दय्‌केगु खः। अले उलि जक मखु कि नायः दय्‌केबलय् चाहिँ झीसं छम्ह अय्‌म्ह पर्सनालिटी व्यक्तित्व यायेगु खः। गुम्ह व्यक्तित्व थःगु दच्छिया कार्यकालय् छुं याइ। उदाहरणया लागि धायेगु खःसा, उदाहरण जक मखु, अझ तथ्यया खँ खः कि झीसं चाहिँ छकः चाहिँ छु धाःसा चाहिँ नेपाल संवत्‌या आन्दोलनय् चाहिँ निरन्तर ला मखु, नेपाल संवत्‌या आन्दोलनय् सनाच्वंम्ह मखु। तर छु धाःसा चाहिँ नेवाःतय् चाहिँ भाषाया लागि सनाच्वंम्ह धकाः झीसं चाहिँ इमेज च्यानल आरके मानन्धरया उपलब्धि छु ला धाःसा वय्‌कः मिडियाय् जूगु कारणं यानाः सञ्चार मन्त्री नाप खँ ल्हानाः वय्‌कलं व इलय् चाहिँ छु धाःसा चाहिँ फुक्क गोरखापत्रं झी फुक्क धाःसा नेपाल संवत् छ्यंकाबिल। छाय् नि वय्‌कःया व्यक्तित्व मिडिया खः। मिडियाया व्यक्तित्व ला सञ्चार मन्त्री सती वय्‌कलं यानादिल। अथे हे चाहिँ हरेक व्यक्तित्वपाखें झी स्वयेबलय् चाहिँ मला नेपाल संवत् बःबियु कथं छता कि निता ज्या चाहिँ याना वंगु दु। थ्व आधार स्वयाः नं झीसं चाहिँ नायः ल्ययेगु चाहिँ खः। आः थ्व नायः व दुजः ल्ययेगु ज्या ला जू हे जुल मला। आः थ्व न्हूदँ समारोह समिति धकाः गुगु झीसं भिन्तुना नेपाल संवत्‌या भिन्तुना कालबिल यायेगु थ्व ज्याझ्वःत थीथी ज्याझ्वःत यायेगु यानाच्वनागु ला थौं म्हिगः ला मखु, व ला 40 दँ 45 दँ न्ह्यःनिसें हे धकाः धायेमाली मला। गुगु इलय् चाहिँ राजतन्त्र थन जुयाच्वंगु इलंनिसें आः वयाः लोकतन्त्र, गणतन्त्र वये धुंकल मला। व इलंनिसें थ्व इलय् तक वइबलय् थ्व न्हूदँ समारोह समितिया छु ह्यूपाः वः थें च्वं छितः? उबलय्‌निसें आः तक दकलय् न्हापां ला राजतन्त्र दुगु टाइमय् एकदलीय शासन मला, छगू भाषा, छगू धर्म, छगू भेष धकाः धइगु व्यवस्था दुगु टाइमय्, झीसं न्हूदँ न्यायेगु टाइमय् राजनीतिक रूपं चाहिँ व व्यवस्था नं परिवर्तन जुइमाः धकाः झीसं चाहिँ सः तयाः चाहिँ न्यायेका, हला। अय् न्हूदँ उत्सवया लिसें लिसें, हला, एकतन्त्र व्यवस्था, पञ्चायती व्यवस्था गलत खः। थुकिं झीगु भाषा, जाति, संस्कृति संवर्धन याइ मखु, झीगु अधिकार सुरक्षा याइ मखु याना। व छगू कालखण्ड खः। मेगु कालखण्ड बहुदलीय व्यवस्था वल। बहुदलीय व्यवस्था वये धुंकाः स्वाभाविक रूपं चाहिँ थ्व झीसं फ्वनागु व्यवस्था खः। अय् प्रजातन्त्र वल धकाः व प्रजातन्त्र स्वीकार यानागु खः। वयां बाद मेगु मोड वल, व छु धकाः धायेबलय् चाहिँ झीसं सरकार नाप चाहिँ छु धाःसा चाहिँ न्हूदँ चाहिँ नापं न्यायेकेमाः, सरकारयात खँ थुइकेमाः धकाः 46 सालंनिसें झीसं चाहिँ प्रमुख अतिथि, कार्यकारिणी प्रमुख अय् धकाः धइगु नेपाःया प्रधानमन्त्री झीसं पाहां याना हया। दकलय् न्हापां झीसं कृष्णप्रसाद भट्टराईत हया। उबलय् गणेशमानजी दी, गणेशमानजीत नं झीसं चाहिँ विशेष अतिथि नं हया। व क्रम छु जुल धायेबलय् व क्रमं बहुदलीय व्यवस्था दुने झीसं खँ यंकु, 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 यंकु नेपाल संवत् धइगु राष्ट्रिय संवत् खः नि। थ्व जनस्तरं सपुइच्वंगु आवाज खः नि। थुइत महत्त्व बीमाः धकाः वया निगू मोड जुल। स्वंगू मोड गणतन्त्र वये धुंकाः चाहिँ स्वाभाविक रूपं चाहिँ छगू चाहिँ छु धाःसा चाहिँ जनयुद्धपाखें, छगू चाहिँ सशस्त्र युद्धपाखें परिवर्तन हयेगुलिइ तिबः ब्यूम्ह झी हनेबहःम्ह व पार्टी अध्यक्ष, उबलय् तत्कालीन प्रधानमन्त्री जुल, प्रधानमन्त्री जूगु टाइमय् चाहिँ झीसं चाहिँ नेपाल संवत् राष्ट्रिय संवत् खः धकाः चाहिँ राष्ट्रिय संवत् मान्यता झीसं कया। हला, च्वय् स्तरं चाहिँ झीसं थ्व खना, उपलब्धिपूर्ण खना। हला, छगू ला झीसं हरेक वर्ष नेवाःतय्सं पञ्चायत व्यवस्था विरोध याना राजनीतिक पार्टी नं भाग काल। मेगु न्हाचः जिं धया नं बहुदल वल, राज्य सत्ता नाप चाहिँ राज्य सत्ताया नं दायित्व खः धकाः राज्य सत्ताया मू पाहां याना झीसं वया परम्परा नं। वया बाद चाहिँ गणतन्त्र वल, झीसं नेपाल संवत् राष्ट्रिय संवत् धायेका। छगू हे टाइपया, छगू हे मोडालिटी कार्यक्रम धइगु छु धाल त नेपाल संवत् धइगु स्वाभाविक रूपं चाहिँ नेवाःतय् लागि चाहिँ छगू उत्सवया दिन चाहिँ जुयागु। जस्तै आः थुगुसी परिवर्तन जूगु दु। न्हापा झीसं न्हूदँ र्‍याली जक पिकाये, मोटरसाइकल र्‍याली पिकाये। आः थुदँ चाहिँ छु धाःसा चाहिँ क्वने व थने बिस्कं बिस्कं नि न्हूदँ न्ह्यः, न्हूदँ धुंकाः मला सांस्कृतिक महोत्सव धकाः चाहिँ यायेत नं। आः कार्तिक 2 गते लगमय् तःजिक सांस्कृतिक महोत्सव, फुड स्टल, ज्येष्ठ नागरिक सम्मान कार्यक्रम, अले हस्तकला प्रदर्शन धकाः यायेत्यंगु दु लगमय्। थ्व प्राप्ति छु ले धकाः धायेबलय् कम से कम नं स्वनिगलय् झी दयाच्वनात्यंगु स्थिति दक्ष छकः जूसां नं तबि नं नेपाल संवत् राष्ट्रिय संवत् खः धकाः झी मुना जू क्यनाच्वना नि। थ्व आवश्यकता अझ अप्वः चाहिँ जू चाहिँ महसुस चाहिँ जिं चाहिँ यानाच्वनागु दु। खः, झी नेपाल संवत् आन्दोलनय् दु, आन्दोलनय् न्ह्यानाच्वनागु दु। राष्ट्रिय संवत् धाये धुंकाः चाहिँ व्यवहारय् छ्यलेमाः रे, तर नाप नापं छु नं धयाच्वनागु दु धायेबलय् जिपिं थ्व स्वनिगलं तंगु मरु। जिमिगु शक्ति स्व धकाः क्यनाच्वनागु दु। जिं स्वयेबलय् चाहिँ खुल्ला रूपं हृदयं नं धायेमाः कि अझ नं अप्वः सशक्त रूपं नेपाल संवत् हनेमाः, झीसं क्यनेमाः। आः थ्व नेपाल मण्डल दबूया ई ला क्वचायेत्यंगु ई जुइ धुंकल। दकलय् लिपांगु न्ह्यसः छगू छितः तये। व छु धाःसा थ्व गु न्हूदँ समारोह राष्ट्रिय समितिं ज्याझ्वः याइबलय् गुबलें गुबलें विवाद नं वयाच्वंगु दु। गथे धाःसा छकः चाहिँ थ्व बसन्तपुरं र्‍याली न्ह्याकाः बसन्तपुरय् ज्याझ्वः याये यानाच्वंगु खःसा थ्व समारोह नं छकः तिंख्यलय् याये यंकूगु खः। उके नं यक्व विवाद वल, कुँ ख्यन गुलिसिनं नं, मखु ला। अथे जूबलय् अले हानं बसन्तपुरय् याये हःगु अवस्था नं वल धाःसा, मेगु छगू चाहिँ वंगु दँ धाये वा थुगुसी धाये, झी नेवाः न्ह्यलुवा पद्मरत्न तुलाधर। वय्कः मरुगु स्वखे थ्व न्हूदँ समारोह समितिया गु न्हूदँ र्‍याली हनेमाःगु खः, भिन्तुना कालबिल यायेमाःगु खः। व ज्याझ्वःया दिकूबलय् नं यक्व विवाद पिहां वल। छाय्धाःसा थ्व राष्ट्रिय संवत् खः, राष्ट्रिय कथं हनेमाःगु चिजत चाहिँ छगू व्यक्ति, छगू संघ संस्थाया जक मखु जूलिं थ्व दिके मज्यू धयागु छगू पक्ष दु धाःसा, वय्कः छगू थ्व हे न्हूदँ समारोह समितिम्ह प्रणेता वय्कलं स्थापना यानागुलिं वय्कः मरु स्वखे दिकू धकाः नं धाःगु दु। थ्व विवाद नं वयाच्वंगु दु। आः थ्व विवाद चाहिँ छु कारणं वःगु थें च्वं छितः? छकः निकः ला न्हूदँ परम्परागत रूपं जक मखु, सिक्क तःजिक बांलाक न्याकेमाल, न्हू प्रयोग जुइमाल धइगु ल्याखं नं जुइ। गुबलें गुबलें सफल जुइ, गुबलें असफल जुइ। अय् मतलब चाहिँ न्ह्याबलें बसन्तपुरय्, बसन्तपुरय् जक जुल। अले न्हूदँ धकाः धइगु चाहिँ फुक्क चाहिँ मिले जुयाः, येँ यल ख्वप मिले जुयाः यायेमाः धइगु चाहिँ जू खः। विशेष त झी मरुम्ह हनेबहःम्ह, झी सकसियां अभिभावक, थ्व नेपाल संवत् आन्दोलनया चाहिँ छम्ह चाहिँ प्रणेता खः, आन्दोलनया। अले पद्म दाइनं हे चाहिँ छु धाःसा चाहिँ मखु, झी बसन्तपुर त्वःताः खुल्ला मञ्चय् छकः कार्यक्रम यायेमाः धकाः धइगु वय्कःया चाहिँ तःधंगु इच्छा चाहिँ खः। अय् मतलब झी नेवाःत चाहिँ खुल्ला मञ्चय् वनाः कार्यक्रम यायेगु धकाः धइगु। उखे आः झी ज्यापु महागुथि थन यलय् वय्कःपिन्सं तःजिक न्हूदँ हनाच्वंगु दु। आः वय्कःपिं नाप जानाः यानागु खँ खः। तर आः पद्म दाइया चाहिँ न्ह्यःने चाहिँ स्वाभाविक रूपं वय्कलं याइगु निर्णयया न्ह्यःने झीसं चाहिँ मेगु निर्णय याये झीसं आँट चाहिँ मयाना गुबलें वय्कःपिं उलि श्रद्धा भाव दु। अय्‌जूगुलिं खुल्ला मञ्चय् याइबलय् चाहिँ याःगु विवाद धकाः धइगु जितः आःतक लुमं कि न्हूदँ छगू कथं र्‍याली मंकाः कथं मखुसां थाय् मंकाः कथं यानाबलय् चाहिँ अन आसन ग्रहणया सवालय् चाहिँ भचा चाहिँ थवंथवय् मथुयाः जक जूगु खँ खः। तर उयां लिपा चाहिँ हानं स्वाभाविक रूपं मखु, न्हूदँ धइगु थःगु लागा, थःगु त्वाः, थःगु बस्ती, थःथःगु ढंगं चाहिँ याये बांलाइ धकाः चाहिँ लिचिलाःगु खः। आः मेगु चाहिँ वंगु 1139य् चाहिँ यो ला जिं स्वयेबलय् इमित विवाद कथं काये मज्यू। थुइके मफुल ला धइथें जितः ताः। मखु, उबलय् चाहिँ गय् जुल धाःसा उबलय् दिकू चाहिँ हानं लाबला लिपा हे हानं न्यायेकल नि मखु ला। उकिया निंतिं चाहिँ गुलि गुलिस्यां छु धायेगु नं याः धाःसा थ्व चाहिँ सरकारया बजेट फ्रेज जुइ धकाः जक हानं याःगु खः, दिके धुंकूगु चिज चाहिँ हानं लाबला लिपा हे छाय् याये माःगु धयागु नं छगू सः थ्वयाच्वंगु दु। कारण चाहिँ। दकलय् न्हापां ला पद्म दाइ मरु धकाः धयागु चाहिँ पद्म दाइ व्यक्ति मखु। नेपाल संवत आन्दोलन धकाः धयागु चाहिँ सरकारी स्तरं वा सुं का छिमिसं या धकाः न्ह्याःगु आन्दोलन मखु। वय्कः थः न्ह्यःने अग्रणी भूमिका जुयाः थः चाहिँ छु धाःसा सक्रिय जुयाः निरन्तर आन्दोलन यानादीगु खः। अय्‌म्ह व्यक्ति न्हूदँ न्यायेकेगु प्यन्हु न्ह्यः जितः बांलाक लुमं नासः पुजा, बाजंया नासः पुजा, उ दिनय् मानत। अय्‌जूगुलिं चाहिँ थःगु छेँय् थः अबु मदय्‌काः अन चाहिँ छुं नं कथं हे भ्वय्, छुं नं कथं हे चाहिँ छु धाःसा चाहिँ न्ह्यइपुगु ज्या चाहिँ याये मज्यू धकाः धयागु मान्यता खँ खः। अय्‌जूगुलिं महिनौ धयागु वय्‌कःपिनि तःधंगु श्रद्धा खँ खः। जिमिसं अथे धायेका कि पद्म दाइ न्हूदँया प्यन्हु न्ह्यः मरुगु कारणं यानाः वय्‌कःपिनि श्रद्धा भाव प्वंकाः छु धाःसा जिमिसं थ्व टाइमय् उत्सव याये मखु धकाः। उत्सव जूगु महिनौ खः। माघ त्वःतूगु मखु, उत्सव जूगु महिनौ खः। मेगु कार्यक्रम महिनौ मखु। जस्तै थैंति सभा जुल, मेगु विभिन्न कार्यक्रम जुल। तर मू ज्याझ्वः छगू जक जिमिसं चाहिँ पद्म दाइ चाहिँ मरुगु कारणं यानाः चाहिँ मला जिमिसं चाहिँ महिनौ खः। अकिं थ्वखें चाहिँ जिमिसं थुइके मफुत, कन्भिन्स याये मफुत थःत सय् दु। तर आः तक नं जिमिगु मान्यता छु धायेबलय् चाहिँ पद्म दाइ धयाम्ह व्यक्तित न्हूदँ प्यन्हु न्ह्यः मदये धुंकाः अन चाहिँ उत्सव सभा यानाच्वने मज्यू। व हे बसन्तपुरय् हानं पद्म दाइ लुमन्ति 13 दिनय् चाहिँ छु धाःसा चाहिँ तःजिक बिचाः मुँज्या चाहिँ याना बसन्तपुरय्। न्हूदँ मन्याना। न्हूदँ समारोह समितिया अन्तर्गत। न्हूदँ समारोह समितिया चाहिँ छु धाःसा चाहिँ संयोजनय् विभिन्न संघ संस्था मुना प्रमुख अतिथि ईश्वर पोखरेल झायादीगु खः। झीसं चाहिँ छु धाःसा चाहिँ सभा चाहिँ याना जुल। आः थ्व मेगु चाहिँ बजेट फी धकाः याःगु खँके चाहिँ स्पष्ट छु यायेमाः धायेबलय् अझै स्पष्ट यायेगु चाहिँ ह्वःताः थौं दत। कि प्रधानमन्त्री मू पाहां जुयाः चाहिँ गु ज्याझ्वः चाहिँ झीसं वइ ज्याझ्वः खः। अय् मतलब 1139 सभा, भिन्तुना सभा महिनौ कारणं यानाः झीसं नेपाल सरकारं नं ध्यबा चाहिँ मकया। छाय् धकाः धायेबलय् चाहिँ मखु भ्वं तयाः पद्म दाइ धयाम्ह व्यक्तित्व मरुगु टाइमय् महिनौ कार्यक्रम याना खः धकाः चाहिँ सरकारं झंगः ल्हानाः ध्यबा काये पक्षय् मरु धकाः झीसं ध्यबा तक हे मकया धाःसा नि आः बजेट फ्रिज जुइगु खँ खँ जुल। हजुर, थ्व आः सः थ्व खँ जक हे जिं हजुर, हजुर, धन्यवाद। सुभाय् छित। हजुर। आः थ्व ज्याझ्वःया ई ला क्वय् झाये धुंकूगु जुल। छि थन तक झायाः थ्व न्हूदँ समारोह राष्ट्रिय समितिया बारे तयारी न्हापाया खँ आः छु जुयाच्वन धयागु सम्पूर्ण जानकारी थ्व नेपाल मण्डल दबूलय् तक झायाः छिगु मू वंगु ई बियाः जानकारी बियादिल। उकिया निंतिं छित यक्व यक्व सुभाय्। छित नं सुभाय्, नेपाल मण्डलया सकल जःपिन्त नं यक्व यक्व सुभाय्। थौंया थुगु नेपाल मण्डल दबू ज्याझ्वः थन हे क्वचाय्के त्यनागु जुल। थौंया नेपाल मण्डल दबूया पाहां भाजु सुजीव बज्राचार्य लिसें जि मिना बज्राचार्ययात नं थनं वनेगु उजं बियादिसँ। सुभाय्।